जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त मैं फिर से एक ठो वीडियो स्टार्ट करत हूँ साफ सफाई के। साफ सफाई करत हे। मैं नहीं करत हूँ, का होगे, तुमन तो करत हो ना रे भाई। देख ना, महिच करहूँ थोड़ी होही साफ सफाई। त साफ सफाई स्टार्ट हो गई है। ये दे धोवत हे, घर ला पोछबो करत रहे, लेकिन बहुत काला काला निकलत हे। हाँ। बहुत वहाँ पे ना गंदगी निकला, धूल वाला। हाँ बेटी, बहुत धूल जम गे हे ना, रहन नहीं त का करबे। ये दे करिया करिया पूरा मुँह आँखी में भी हो गे हवय। ये दे सब के काम चलत हे। हाँ, देखो तो मेरा पैर तो देखो। काला? मेरा पैर तो देखो। का बरो? ए भाभी, वो दे दूध दियल बुलात हे। संगवारी हो, आप मन देख सकत हो कतना काला काला निकलत हवय। ए दे रिंकू भीड़े हे सफाई करे बर। पूरा पानी को डाल दिया। पूरा ला डाल दिस का, एक के जगह मत डालन रे। संगवारी हो, अगर हमन इहाँ ला रहे ला चालू करबो ना, त पूरा अच्छा से कलर वलर करवाबो। अभी अइसने हे, वाइट बस म पोताए रहिसे, तेनो हो पूरा निकल गे हवा। देख, ओखर पूरा वो का नाम हे, वो कारखाना के है ना, पूरा धूल ह। बहुत ज्यादा धूल आथे इहाँ संगवारी हो, देखत हव पूरा टाइल्स के ऐसी तैसी हो गे हे। घर ह बंद पड़े पड़े। हाँ, क्योंकि ना रेत में सब लोग आ जाते हैं ना, वही तो है। भाभी ह पानी लात जात हे बिचारी ह। अभी टैंकर म नहीं भरे हन, काबर रहिबे नहीं करन त भर के का फायदा। हाँ। एक रूम खाली हो गया, वहाँ पे बना लो। जा ना तू, बैठना वहीं पे, वो वाले रूम पे बैठना जा। वो भगवान वाला रूम बस खाली है। हाँ, तू जा बैठ। पानी मत करा। त संगवारी हो, फाइनल ए दे धोआ गे हवय। अभी एला एक बार अउ सूखा कपड़ा म पोछी। अब ए दे मैं चले हवं, त मोर चप्पल के निशान बन गे। अउ ए दे धोआ गे फाइनली। एला थोड़ा से सूखा कपड़ा बस म पोछे ला अउ पड़ही। अउ संगवारी हो, ए मेर लगे रहिसे सिंक, तेन ह पता नहीं कइसे टूट गे। हमन उहाँ रहेन, चाबी ल मैं अम्मा ल दिए रहेंव, अब पता नहीं का रीजन से टूट गे तेन। ए दे मस्त लगे रहिसे मुँह आँखी धोए बर ए मेर। अउ ए दे रिंकू अभी करते हे मेर ला। अउ आरू वो दे नीचे उतर जा, उतर जा, जूता पहन ले। संगवारी हो, ए दे लॉक लगा।